Chemistry class now. बाब चौथों कीमियाई बॉन्डिंग सबक 17 हिस्सो ॿियो लॉन्ग क्वेश्चंस आवां केमिस्ट्री जो उस्ताद नजुल्ला चन्ना आवां खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार असांजे अॼोके लेक्चर जो मौज़ू आहे सेक्शन सी लॉन्ग क्वेश्चंस जो हिस्सो ॿियो असां हिन में पढ़ंदासीं सेक्शन सी डिटेल्ड क्वेश्चंस में पहिरें हिस्से में 4 सवाल कया हुआसीं हाणे असां हिन ॿिए हिस्से में ही 4 सवाल जेके आहिनि 5 6 7 8 9 इहे 5 सवाल जेके आहिनि उहे असां तरतीबवार डिटेल्ड तरीक़े सां हल कंदा हलंदासीं सवाल नंबर 5 आहे डिफाइन मेटालिक बॉन्ड हाउ आर मेटालिक बॉन्ड्स फॉर्म्ड मेटालिक बॉन्ड बयान कयो ऐं मेटालिक बॉन्ड कीअं ठहंदा आहिनि इहो पिणु ॿुधायो मेटालिक बॉन्ड्स आर फॉर्म्ड बाय द अट्रैक्शन बिटवीन मेटल आयन्स एंड डीलोकलाइज्ड आर मोबाइल इलेक्ट्रॉन्स एज शोन इन फिगर मेटालिक बॉन्ड जेको हूंदो आहे उहो आज़ाद इलेक्ट्रॉननि ऐं मेटल्स जी वाधू आयन्स जे विच में अट्रैक्शन जे करे ठहंदो आहे ही कंहिं बि सम्झो त धातुअ जो टुकड़ो आहे उन जो जेको एटम आहे उहो तव्हांखे पॉजिटिवली चार्ज नज़र ईंदो उन जे जेके वैलेंस इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि उहे फ्री हूंदा आहिनि उहे हिकु एटम खां ॿिए एटम ताईं यानी हिकिड़े मर्कज़ खां ॿिए मर्कज़ ताईं पिया फिरंदा आहिनि हाणे इलेक्ट्रॉन जेके आहिनि नेगेटिवली चार्ज वारा आहिनि ऐं हीउ जेको न्यूक्लियस आहे मर्कज़ आहे उहो पॉजिटिव चार्ज वारो आहे तंहिंजे करे हीउ हिननि इलेक्ट्रॉननि खे कशिश कंदो आहे ईअं छा थींदो आहे त हीअ जेके न्यूक्लियस आहिनि उहे इलेक्ट्रॉननि खे छिकींदा रहंदा आहिनि ईअं हिकिड़ो मेटालिक बॉन्ड ठहंदो आहे जंहिंजे करे असांखे धातुनि जा टुकड़ा मिलंदा आहिनि वॾा वॾा उन्हनि में एटम अंदरि ईअं पाण में ॻंढियल हूंदा आहिनि मेटल एटम्स लूज़ देयर आउटर शेयर इलेक्ट्रॉन्स धातुई एटम पंहिंजा ॿाहिरियां इलेक्ट्रॉन विञाए छॾींदा आहिनि एंड बिकम पॉजिटिवली चार्ज्ड आयन्स ऐं पाण वाधू चार्ज वारा आयन थी वेंदा आहिनि एंड ऑक्यूपाई अ फिक्स्ड पोज़ीशन इन अ लैटिस ऐं इन स्ट्रक्चर में हिकिड़ी फिक्स मुक़ररु पोज़ीशन ते बीह रहंदा आहिनि The outer shell electrons are free to move between the metal ions. ॿाहिरियां इलेक्ट्रॉन जेके हूंदा आहिनि उहे मेटल आयन्स जे विच में हेॾे होॾे फिरण में आज़ादु हूंदा आहिनि सो आर कॉल्ड डीलोकलाइज़्ड एंड मूव फ्रीली ऐं इन जे करे उन्हनि खे डीलोकलाइज़ चइबो आहे आज़ादु चइबो आहे ऐं उहे आज़ादी सां हिकिड़े इन वाधू चार्ज आयन खां ॿिए वाधू चार्ज आयन ॾांहुं हरकत कंदा रहंदा आहिनि Thus, the metal lattice structure shows positively charged ions surrounded by delocalized outer electrons. तंहिंजे करे हिकिड़ो मेटल लैटिस स्ट्रक्चर जेका हूंदी आहे उन में असांखे नज़र ईंदो आहे त वाधू चार्ज जेके आहिनि उहे फिक्स पोज़ीशन ते बीठियूं आहिनि ऐं उन्हनि जे चौधारी जेको आहे सो हिकिड़ा आज़ाद इलेक्ट्रॉन आहिनि जेके फिरनि था पिया ऐं उन्हनि खे घेरियूं बीठा आहिनि सवाल नंबर 6 आहे व्हाट इज कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड छा आहे एक्सप्लेन विद टू एग्जांपल्स ॿिनि मिसालनि जे ज़रिए सम्झायो द टाइप ऑफ बॉन्ड इन विच बॉन्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन्स इज कंट्रीब्यूटेड बाय वन एटम ओनली ही अहिड़े क़िस्म जो बॉन्ड आहे जंहिंमें बॉन्ड पेयर इलेक्ट्रॉननि जो जेको शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन आहे उहो हिकिड़ो ई एटम पाण ॾींदो आहे सहकार में That's called as coordinate covalent or dative covalent bond. इनखे असां coordinate covalent bond या dative covalent bond सॾींदा आहियूं हूअं छा थींदो आहे covalent bond में त हिकिड़े एटम हिकु इलेक्ट्रॉन ॾिनो त ॿियो बि हिकु इलेक्ट्रॉन ॾींदो हिन एटम ॿ इलेक्ट्रॉन ॾिना त ही बि ॿ इलेक्ट्रॉन ॾींदो पर इहा coordinate covalent bond इन जे करे छा कंदो हिकिड़ो एटम कोऑर्डिनेट कंदे सहकार कंदे पाण ई ॿ इलेक्ट्रॉन जेको आहे डोनेट कंदो आहे मिसाल जे तौर ते ॾिसो अमोनिया आहे NH3 हाणे अमोनिया जो ही बॉन्ड पेयर आहे छो त हिन में हिकिड़ो इलेक्ट्रॉन नाइट्रोजन जो आहे ॿियो हाइड्रोजन जो ही बि बॉन्ड पेयर आहे हिकिड़ो हुनजो आहे हिकिड़ो हुनजो ही बि बॉन्ड पेयर आहे हिकिड़ो हिनजो ही लोन पेयर आहे इहे ॿई नाइट्रोजन जा आहिनि इहो लोन पेयर आहे हाणे छा कंदो इहो लोन पेयर ही नाइट्रोजन कंहिं बि अहिड़े एटम खे ॾींदो जंहिंखे ज़रूरत हुजे हाणे ज़रूरत पवंदी हाइड्रोजन खे छो त हाइड्रोजन जॾहिं क्लोरीन सां बॉन्ड ठाहींदो आहे त क्लोरीन वधीक इलेक्ट्रोनेगेटिव आहे त हिन जे इलेक्ट्रॉन खे पाण ॾे छिके वठंदी आहे ही थी वेंदो आहे वाधू चार्ज वारो इन जे करे पोइ हिननि इलेक्ट्रॉननि लाइ इहो वाधू चार्ज वारो हाइड्रोजन अट्रैक्ट थींदो नाइट्रोजन सहकार कंदे इनखे इहे ॿई पंहिंजा इलेक्ट्रॉन डोनेट करे छॾींदो
त हीअ हाइड्रोजन हिन नाइट्रोजन ॾे सुरी आई हिते। हाणे छा थींदो त हीअ थियो वाधू चार्ज वारो, छो त हीअ वाधू चार्ज वारी हिन ॾे आई आहे, हे थी वेंदो अमोनियम क्लोराइड। हीअ नेगेटिव चार्ज वारो थी वियो, हिन जो इलेक्ट्रॉन हिन ॾे हलियो वियो, हीअ पाण सिर्फ़ु प्रोटॉन हिन नाइट्रोजन ॾे हलियो आयो। इन कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड खे असां एरो सां ज़ाहिर कंदा आहियूं। ॿियो आहे वरी मिसाल, हिकिड़ो मिसाल थी वियो अमोनिया जो, ॿियो मिसाल आहे पाणीअ जो। हाणे पाणी वटि बि छा आहे, ऑक्सीजन जे अंदरि ॾिसो त हीअ बि लोन पेयर आहे हिकिड़ो, हीअ बि लोन पेयर अथसि, ॿ लोन पेयर अथसि। हाइड्रोजन जॾहिं इन ऑक्सीजन जे वेझो ईंदी, अहिड़ी हाइड्रोजन जंहिंखां इलेक्ट्रॉन परते सुरियल आहे या खसियल आहे, त हीअ ऑक्सीजन सहकार कंदे कोऑर्डिनेशन कंदे पंहिंजो लोन पेयर इनखे ॾेई छॾींदी, ऐं तव्हांखे ॾिसो त पोइ H3O पॉज़िटिव जेको आयन आहे उहो मिलंदो। ईअं कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड ठहंदो आहे। सवाल नंबर 7 आहे, व्हाट डू यू अंडरस्टैंड अबाउट आयोनिक कैरेक्टर ऑफ कोवेलेंट बॉन्ड? तव्हां कोवेलेंट बॉन्ड जे आयोनिक कैरेक्टर जे बारे में छा था सम्झो? The term ionic characteristics of covalent bond refers to situations where covalent bond exhibit properties typically associated with ionic bonds. ही जेको इस्तिलाह असां हिते इस्तेमालु कयो आहे, आयोनिक कैरेक्टर ऑफ कोवेलेंट बॉन्ड, इहो इशारो करे थो त जॾहिं कोवेलेंट बॉन्ड आयोनिक बॉन्डनि वारियूं ख़ासियतूं ज़ाहिर करे थो, तॾहिं असां चऊं था आयोनिक कैरेक्टरिस्टिक्स ऑफ कोवेलेंट बॉन्ड। आहे कोवेलेंट बॉन्ड, पर उन में कुझु अहिड़ियूं ख़ासियतूं आहिनि जेके आयोनिक बॉन्डनि जूं हूंदियूं आहिनि। त तव्हां इन मां छा था सम्झो? इन मां असां सम्झूं था त दिस अकर्स व्हेन देयर इज सिग्निफिकेंट इलेक्ट्रोनेगेटिविटी डिफरेंस बिटवीन दी कोवेलेंटली बॉन्डेड एटम्स। इहो तॾहिं थींदो आहे जॾहिं कोवेलेंटली बॉन्डेड एटमनि जे विच में इलेक्ट्रोनेगेटिविटीअ जो डिफरेंस कुझु वधीक हुजे। हिकिड़े एटम जी इलेक्ट्रोनेगेटिविटी तमामु घणी हुजे ऐं ॿिए जी घटि हुजे, पर हुजनि कोवेलेंट बॉन्ड। This leads to unequal sharing of electrons. इन सां छा थींदो आहे त अण बराबर इलेक्ट्रॉन जी विरासत थी पवंदी आहे। एंड द फॉर्मेशन ऑफ पार्शियल चार्जिस, ऐं पार्शियल चार्जिस जेके आहिनि उहे ठही पवंदियूं आहिनि। इन सच केसिस, इन में छा थींदो आहे, अहिड़ी सूरत हाल में नंबर पहिरियों द कोवेलेंट बॉन्ड बिकम्स पोलर। कोवेलेंट बॉन्ड जेको आहे पोलर थी वेंदो, उन ते चार्जिस अची वेंदियूं। हाणे चार्जिस कंहिं ते हूंदियूं आहिनि? आयोनिक बॉन्डनि ते हूंदियूं आहिनि, पर हुननि में जो इलेक्ट्रोनेगेटिविटी जो फ़र्क़ु हूंदो, हिकिड़ो वधीक इलेक्ट्रोनेगेटिव त काटू थी वेंदो, ॿियो घटि इलेक्ट्रोनेगेटिव त उहो वाधू थी वेंदो। त कोवेलेंट बॉन्ड छा थी वेंदो? पोलर। पोलर कंहिंजी ख़ासियत आहे? आयोनिक बॉन्ड जी। नंबर ॿियो, डायपोल डायपोल इंटरेक्शंस सिमिलर टू हाउ आयन्स अट्रैक्ट ईच अदर इन एन आयोनिक बॉन्ड। हाणे जीअं आयोनिक बॉन्ड में आयन हिक ॿिए खे छिकींदियूं आहिनि, वाधू ऐं काटू, ईअं डायपोल डायपोल इंटरेक्शंस थी पवंदा आहिनि। हिकिड़ो डायपोलर मालिक्यूल ॿिए डायपोलर मालिक्यूल खे अट्रैक्ट कंदो आहे। हिकिड़ो डायपोलर मालिक्यूल जो काटू पासो ॿिए डायपोलर मालिक्यूल जे वाधू पासे खे छिकींदो। ईअं ई आयन्स बि कंदियूं आहिनि, काटू ऐं वाधू हिक ॿिए खे छिकींदियूं आहिनि। त डायपोल डायपोल इंटरेक्शन बि आयोनिक कैरेक्टरिस्टिक्स जहिड़ी हिकिड़ी ख़ासियत आहे। नंबर 3, सॉल्युबिलिटी, ॻरण पज़ीरी। दे कैन डिज़ॉल्व एज आयोनिक कंपाउंड्स इन पोलर सॉल्वेंट्स। जेके पोलर मुरकब थी विया, मिसाल जे तौर ते खंड आहे, त उहा आयोनिक कंपाउंडनि वांगुरु पोलर सॉल्वेंट्स में ॻरी वेंदी। मिसाल जे तौर ते लूणु आयोनिक कंपाउंड आहे, पाणीअ में ॻरी वेंदो, पोलर सॉल्वेंट आहे पाणी। ईअं ई वरी इन पोलर सॉल्वेंट पाणीअ में खंड बि ॻरी वेंदी, छो त उहा पोलर आहे। यानी सॉल्युबिलिटी बि उन्हनि खे इन पोलर थियण जे करे थी मिले। इहा बि आयोनिक कैरेक्टरिस्टिक आहे। सवाल नंबर 8 आहे, डिफरेंशिएट द प्रॉपर्टीज ऑफ पोलर एंड नॉन पोलर कंपाउंड्स। पोलर ऐं नॉन पोलर कुतुबी ऐं गैर कुतुबी मुरकबनि जूं ख़ासियतुनि में फ़र्क़ु बयानु कयो। नंबर पहिरियों, नॉन पोलर कोवेलेंट कंपाउंड्स आर जनरली इनसॉल्युबल इन वाटर। नॉन पोलर कोवेलेंट कंपाउंड जेके हूंदा आहिनि उहे पाणी में ॻरंदड़ हूंदा आहिनि, वाइल पोलर कोवेलेंट कंपाउंड्स आर सॉल्युबल इन वाटर। पर पोलर कोवेलेंट कंपाउंड पाणी में ॻरंदड़ हूंदा आहिनि, हो पाणी में न ॻरंदा, पोलर पाणी में ॻरी वेंदा। नंबर ॿियो, non-polar covalent compounds do not conduct electricity in the solid molten state or aqueous solution. non-polar covalent compound सॉलिड हुजनि या रिजल हालत में हुजनि या पाणी में ॻरियल हुजनि, पर पाण मां बिजली खे क्रॉस न कराईंदा। बट polar covalent compounds usually conduct electricity in molten state or aqueous solution due to formation of ions with water. पर polar covalent मुरकब पाणीअ जे अंदरि आयन्स ठाहिण जे करे
पंहिंजे aqueous solution मां बि बिजली खे क्रॉस कराईंदा ऐं जेकॾहिं उन्हनि खे तव्हां सिर्फ़ु मोल्टेन स्टेट में रिजल हालात में कयो तॾहिं बि उन्हनि मां बिजली जो करंट क्रॉस कंदो. नंबर 3, non-polar covalent compounds are soluble in non-polar solvent like petrol, benzene, etc., while polar covalent compounds are insoluble in non-polar solvent. Non-polar covalent मुरक्किब non-polar solvent में ॻरंदा आहिनि. मिसाल जे तौर ते पेट्रोल में ॻरी वेंदा, बेंज़ीन में ॻरी वेंदा, पर पोलर कोवेलेंट जेके कंपाउंड हूंदा आहिनि उहे नॉन पोलर सॉल्वेंट में इनसॉल्युबल हूंदा आहिनि, न ॻरंदा. Number 4, few examples of polar covalent compounds are sulfuric acid, H2O, hydrogen chloride, hydrogen fluoride, hydrogen bromide. Few examples of non-polar covalent compounds are carbon dioxide, methane, or benzene. सवाल नंबर 9 आहे, explain the importance of glues and epoxy resins in our society. असांजे समाज में एडिसिव जेके आहिनि, चिंबड़ंदड़ जेके मादा आहिनि, खोर या epoxy resins, उन्हनि जी अहमियत बयानु कयो. Adhesives is a compound like epoxy resins and glues. जेके एडिसिव हूंदा आहिनि उहे epoxy resins या खोरनि जहिड़ा मुरक्किब आहिनि that bond two items together, जेके ॿिनि शयुनि खे पाण में मिलाईंदा आहिनि. खोर ॾिसो ॿिनि पननि खे मिलाईंदो, लई जेका घरनि में ठहंदी आहे ॾिसो त ॿिनि शयुनि खे पाण में मिलाईंदी आहे. epoxy adhesive, resin glue, polyvinyl acetate, natural rubber, etc. इहे सभु एडिसिव्स जा मिसाल आहिनि. हिन जी अहमियत हीअ आहे त मिसाल जे तौर ते इहे एडिसिव्स जेके आहिनि, नंबर पहिरियों कंस्ट्रक्शन ऐं मैन्युफैक्चरिंग में इस्तेमालु थींदा आहिनि. वाइटल फॉर बॉन्डिंग मटीरियल्स इन मैन्युफैक्चरिंग प्रोसेस. इन्हनि जो मैन्युफैक्चरिंग प्रोसेस में शयुनि खे पाण में मिलाइण में तमामु घणो आम किरदारु हूंदो आहे. नंबर ॿियो, रिपेयर एंड मेंटेनेंस. Enable repairs of broken objects from household appliances to automotive parts. शयुनि जी रिपेयर में ऐं मेंटेनेंस में पिणु एडिसिव्स जो तमामु वॾो किरदारु आहे. भॻल शयूं पोइ उहे घरेलू हुजनि या उहे ऑटोमोटिव पार्ट्स हुजनि, उन्हनि खे ॻंढण में, उन्हनि खे रिपेयर करण में पिणु असांखे एडिसिव्स कमु ईंदा आहिनि. नंबर 3, आर्ट्स एंड क्राफ्ट्स used for creating sculptures, jewelry and other artistic pieces. जेकी बि फन पारा आहिनि या ज्वेलरी आहे, ज़ेवरात आहे या स्कल्पचर्स आहिनि, उन्हनि खे ठाहिण में पिणु एडिसिव्स जो तमामु घणो किरदारु हूंदो आहे. नंबर 4, इलेक्ट्रॉनिक्स एंड एरोस्पेस. एक्सटेंसिवली यूज्ड इन इलेक्ट्रॉनिक्स मैन्युफैक्चरिंग एंड एरोस्पेस इंडस्ट्रीज़. एरोस्पेस इंडस्ट्रीज़ हुजे या जेकी बि इलेक्ट्रॉनिक्स मैन्युफैक्चरिंग आहिनि, उन्हनि में पिणु हिन जो तमामु वॾो इस्तेमालु आहे. नंबर 5 आहे ऐं आख़िरी, मेडिकल अप्लायंसिस. डेंटल फ्लिंक्स में जेके ॾंदनि जी भराई थींदी आहे, उन्हनि में एडिसिव्स जो इस्तेमालु थींदो आहे. प्रोस्थेटिक्स एंड मेडिकल डिवाइस असेंबली. मेडिकल में जेकी बि शयूं जेके असां इस्तेमालु कंदा आहियूं, उन्हनि में पिणु एडिसिव्स जो तमामु वॾो इस्तेमालु आहे. सवाल नंबर 9 सां गॾु असांजे सेक्शन सी जो डिटेल्ड क्वेश्चन हिसो ॿियों हिते पूरो थिए थो ऐं इन जे सां गॾोगॾु असांजो हीउ चैप्टर हिते पुॼाणी ते पहुचे थो. वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल. वरी हाज़ुर थींदासीं नए वीडियो ऐं नई लेक्चर नए बाब सां गॾु.